ദശകം എട്ട് സീതാപരിണയം മിഥിലാരാജ്യത്തെത്തിച്ചേർന്ന രാമലക്ഷ്മണന്മാരെ സ്നേഹപൂർവ്വം സ്വീകരിച്ച ജനക മഹാരാജാവ് മഹാദേവൻ എന്ന തന്റെ പൂർവികന് നൽകിയ എന്ന വില്ല് വീരപരീക്ഷ ലക്ഷ്യമാക്കി സഭയിലേക്ക് കൊണ്ടുവന്നു ശൈവചാപം അയത്നലളിതമായി ഉയർത്തിയ രാമൻ ഞാൻ കെട്ടുന്നതിനിടയിൽ വില്ലൊടിഞ്ഞുപോയി ചാപഭഞ്ജന വൃത്താന്തമറിഞ്ഞ് ദശരഥ മഹാരാജാവ് ജനകമഹാരാജാവിൻ്റെ ക്ഷണം സ്വീകരിച്ച് മിഥിലയിലെത്തി ശുഭമുഹൂർത്തൽ ദാശരഥികൾ നാല് മിഥിലാകുമാരിമാരെ പത്നിമാരായി സ്വീകരിച്ചു मिथः कथाभिर्दिनमत्यवाहयत् परेद्य विद्वद्गुणशंसिकौशिकप्रियोद्यतोऽसौ का सचिवैः सहिङ्करैः परार्ध्यजामातृपणाधिरोपणं पुरः समानाय यदीश श्रमेण यल्लब्धगुणाधिरोपणम् सुमेरुसारं सदुमेशतः परम् पुरत्रयोच्छेदपरिच्छदं धनुर्यदच्युदेनेषु मदर्चितं पुरे तदिच्छया दृष्टमनुज्ञया गुरो निविश्य पश्यन् सुजनेष्वयत्नभा अधिज्यमाधाय धनुश्च प्रहृष्यति प्रेक्षकमर्त्यमण्डले विकृष्य नीते श्रवणान्तिकं गुणे सुदुश्रवोच्चध्वनितप्रतिश्रुतिम् प्रवेश्य विश्वं तदभज्यताञ्जसा विदेहकैवल्यनिधानदेवता विदेहराज्यस्य चिरादराजसी मुदे गवाराशि विगाहिनी सुता विवाहसन्नाहमुवाह शेमुषी प्रकल्पिता समुज्ज्वलाकृति प्रगल्भधात्री सवयोजनावृता अगर्भजा त्वामवृताथ मैथिली जगत्प्रकाशाद्भुतचेष्टितं पतिम् सुताचार्ययुतो निमीषितु समाप्तभूयिष्ठमहाक्रतो पुरीमवाप्तवानाशु सखाशतक्रतो शुभेन्नि सीतां त्वमुपायथा यथा तथा सुलग्ने भरतश्च माण्डवीम् अधोर्मिलां च श्रुतकीर्तिमप्युभे शुभे सुमित्रातनयाबुदूहतु कृतप्रतीकारकृतार्थमानसे ग्रिता यथेष्टमापृच्छगतेऽथ कौशिके प्रतीततातश्वशुरानुमोदित प्रसीद सीतावर सङ्गमेश्वरा